जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, जय हिंद संगवारी हो। त आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त स्वागत हे अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हव आम के अचार की रेसिपी संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, आप संगवारी हो, मैं मोर चैनल में आम की खट्टा मीठा लौंजी, पीसे वाला चटनी, ये सब ला आप मन से शेयर करेंव संगवारी हो। त मैं सोचेंव कि आप मन बर साल भर चले वाला ये अचार की रेसिपी आप मन से शेयर करूँ संगवारी हो। त मैं बनाहूँ आम के अचार की रेसिपी। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मीडियम साइज के खट्टा वाले आमा संगवारी हो। तो एकर हमन चटनी बनाए बर लाएन संगवारी हो बगीचा से। तो एला हमन अच्छा से धो लेन संगवारी हो, दो तीन पानी। अउ एकर हमन कटिंग कर लेथन। ये मीडियम साइज हे, त एकर हमन चार पीस ही बनाबो संगवारी हो। तो आप मन छोटा पीस भी बना सकथव। तेला अच्छा से काट के एकर बीज ला, गोही ला निकाल लेथन संगवारी हो, नहीं तो ये कड़वा लगही। एकर जो गोही रहिथे वो ह रही त बीज ला निकाल लेना हे संगवारी हो, नहीं तो ये बीज ह लगथे। एला अच्छा से हमन इसी तरीका से पूरा आमा ल काट लेबो संगवारी हो। ये देखो, ये ऐसे ही काटना है। तो ये पूरा हमन काट लेबो संगवारी हो, यही तरीका से। इतना आमा अउ बचे हे आगे। तो एला हमन अच्छा से दो तीन पानी धो लेबो। एकर काला पूरा निकलत हे, देख सकत हव आप मन ह, कतना गंदा निकलत हे। तो एला पानी ल हमन निथारे बर धूप म सुखा देबो संगवारी। लगभग 2 की धूप में एहा अच्छा से पानी सोख जाही, पानी एकर मजे पूरा। तो एकर मसाला देख लो संगवारी हो। त सरसों, तो हमन ह ये थोड़ा सरसों लेहन संगवारी हो। तो एहा अच्छा से भून, ये चट चट फूटथे संगवारी हो, आवाज आथे, त जो आप मन ये भुंजा गे। अब एकर हमन मेथी लेन, लगभग 2 चम्मच, बड़े चम्मच के करीब मेथी। तो एला अच्छा से लाल भूंज लेबो। देखा संगवारी हो, ये ह भुंजा गे, त अच्छा से सील म पीस लेबो संगवारी। आप मन मेथी ला मिक्सी में भी ग्राइंड कर सकथव, पर मेथी ला सील म पिसा संगवारी हो, अच्छा से आसान तरीका से, ये तरीका से पिसा जाथे। एला हमन ला पीस लेना है। अब पिसा गे, अब सरसों भी देबो संगवारी हो। त सरसों ला हमन ला दो दो टुकड़ा में ही पीसना है, ज़्यादा बारीक नहीं करना है। ये देखो, ये तरीका से हमन ला पीसना है। तो रेडीमेड सरसों पीसी वाला मिलथे संगवारी हो, दो टुकड़ा वाला, छिलका निकले वाला, तो आप मन ओला भी लेके चटनी बना सकथव। ये तरीका से देखो, अच्छा से पीस लेथन हमन ह। त एकरा सबो मसाला पिसा गे संगवारी हो। अब एमा हमन डाल देबो मिर्ची पाउडर। तो मिर्ची पाउडर लगभग 4 चम्मच के करीब संगवारी हो। अब उही चम्मच में हमन ला 4 चम्मच ये पाउडर ले लेना है। ये देखो, हल्दी पाउडर आप मन ह अपन हिसाब से ले सकथव। अब ये लेना है लहसुन, तो लहसुन डाले से चटनी के स्वाद अच्छा आथे संगवारी हो। मैं ह लहसुन डालत हव। लहसुन डाले से चटनी के स्वाद अउ बढ़ जाथे, तो आप मन जरूर ट्राई करू लहसुन डाले वाला। तो हमन ये नाप लेथन संगवारी, तो ये लेना, ये रहन एक ठो कटोरी, तो एक कटोरी हमन मसाला नाप लेबो। एक कटोरी मसाला होवय संगवारी, तो एक कटोरी हमन नमक डालबो। जितना मसाला रहिथे उतना ही नमक डलाथे आमा के अचार में। अब एकर हमन मसाला ला अच्छा से मिक्स कर लेबो। देखो, यही तरीके से पूरा मिक्स करना है, तो इससे मसाला अच्छा से मिक्स होही। ये देखो, अपन मसाला ला अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथव संगवारी, ज़्यादा मसाला पसंद होही तो ज़्यादा कर सकथव। तो देखो संगवारी हो, ये ह 2 घंटा की धूप में अच्छा से सूख गे। अब लेहन हमन सरसों के तेल। सरसों के तेल डाले से चटनी के स्वाद बढ़ जाथे, अउ ये चटनी ह पिघले नहीं संगवारी, ठोस रहिथे अउ सालों तक चलथे। तो एला तेल डाले के बाद हमन एला अच्छा से मिक्स कर लेबो यही तरीका से। ये देख सकथव आप मन ह, ये तरीका से मिक्स करत मन यही तरीका से भी बना देखो, इसे अच्छा होथे। तो थोड़ा थोड़ा आम ला हमन डालबो, एकदम से डाले से चटनी अच्छा से मिक्स नहीं होय मसाला ह। तो थोड़ा थोड़ा करके डाले से अच्छा से मिक्स होही, उलट पुलट करके मिक्स करे ल पड़थे एमा। तो अपन हाथ से ही मिक्स करो। तो पूरा डाले के बाद हमन अच्छा से मिक्स कर लेबो, देखा यही तरीका से। तो हल्दी थोड़ा से कम हो गई से, तो एमा हमन थोड़ा से हल्दी अउ डालत हन। तो एकर कलर लाए बर हमन ह एमा डालबो कश्मीरी लाल मिर्च। आप मन ये देख सकत हव, ये हरे कश्मीरी लाल मिर्च, ये वाला एवरेस्ट कश्मीरी लाल मिर्च। एकर से कलर आथे संगवारी हो, तीखा नहीं रहा ये ह। तो आप मन फूड कलर भी डाल सकत हव कलर बर। मार्केट में जो अचार वाला कलर रहिथे ओला संगवारी हो। तो ये करे से हमन उलट पुलट के अच्छा से मिक्स करे हन। आप मन देख सकत हव कइसे हमन मिक्स करत हन। तो देखो संगवारी हो, मैं आप मन ला एक ठो चटनी उठा के भी दिखावत हव, तो आप मन के मुँह में पानी आ जी संगवारी हो, ये अचार ला देख के। देख सकत हव आप मन ह, ये तरीका से बने हे। तो आशा है संगवारी हो कि आप मन ला मोर रेसिपी जरूर पसंद होही। देखो संगवारी हो, ये आमा के चटनी ला हमन एक ठो डब्बा में भरत हन, तो आप मन बरनी में या चीनी मिट्टी के जो बरनी रहिथे, ओमा डाल सकथव संगवारी हो। तो आशा है संगवारी हो, आप मन ला मोर रेसिपी जरूर पसंद आइस होही, और पसंद होइस होही संगवारी, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो, और बेल आइकन ला भी प्रेस कर दो संगवारी, ताकि मोर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहली पहुँचे आप तक। और कमेंट में ये भी बताओ संगवारी हो कि आप मन ये रेसिपी ट्राई करे हो तो आपसे कैसे बनिस हे ये चटनी ह, और अच्छा बनिस कि नहीं, तेला कमेंट में जरूर बताओ। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। बाय, धन्यवाद।